सिंध ऑनलाइन स्कूल क्लास 7 मज़मून रियाज़ी यूनिट 10 सबक 8 हिक जहिड़ा ऐं यकसां त्रिकुंडा सिमिलर एंड कॉन्ग्रुएंट ट्रायंगल्स। ॾोहटनि ऐं ॾोहटियुनि खे सिंध ऑनलाइन स्कूल में भलीकार। मां आहियां नाना आबिद। 12वें सबक में असां त्रिकुंडनि जे बारे में ॼाण हासिलु कंदासीं ऐं ॾिसंदासीं त त्रिकुंडनि जे यकसां हुअण में या हिक जहिड़ाईअ में कहिड़ियूं कहिड़ियूं शयूं शामिलु हूंदियूं आहिनि ऐं असां उन्हनि खे कीअं सुञाणे सघंदा आहियूं त कहिड़ा त्रिकुंडा हिक जहिड़ा आहिनि ऐं कहिड़ा जेके आहिनि उहे यकसां बि आहिनि। पोएं सबक में असां पढ़ी आयासीं त कीअं जामेट्री जूं शक्लियूं आइडेंटिकल हूंदियूं आहिनि या कॉन्ग्रुएंट हूंदियूं आहिनि या सिमिलर हूंदियूं आहिनि या डिफरेंट हूंदियूं आहिनि। उन मवाद खे मद्देनज़र रखी तव्हां मूंखे ॿुधाए सघंदो त छा ही ॿ त्रिकुंडा जेके तव्हांखे नज़र अची रहिया आहिनि उहे आइडेंटिकल आहिनि। तव्हां चवंदो त नो आइडेंटिकल कोन्हनि। छा जे लाइ? छो त हिन ॿिन्ही जो रंग डिफरेंट आहे, डिफरेंट कलर्स आहिनि ऐं असांखे ख़बर आहे त आइडेंटिकल लाइ टेक्सचर ऐं कलर बि साॻियो हुअणु खपे। चङो भला ॿुधायो त छा ही त्रिकुंडा यकसां यानी कॉन्ग्रुएंट आहिनि? तव्हां चवंदो त इहो ॿुधाइण लाइ ज़रूरी आहे त असां हिननि त्रिकुंडनि खे मापे ॾिसूं या घटि में घटि हिक ॿिए जे मथां रखी ॾिसूं त ख़बर पए त उहे ठहकंदड़ आहिनि या न। बिल्कुलु सही। अचो त करे ॾिसूं। असां ॾिठो त साओ त्रिकुंडो गुलाबी त्रिकुंडे जे हेठां मुकमल तौर ते ॾिकी वियो, याने असां चई सघूं था त ॿई त्रिकुंडा हिक ॿिए सां ठहकी आया। छाकाणि जो ॿई त्रिकुंडा हिक ॿिए सां ठहकी आया, ही त्रिकुंडा यकसां यानी कॉन्ग्रुएंट आहिनि। चङो, हाणे अचो त असां हिननि त्रिकुंडनि सां हिकिड़ी ॿी कारस्तानी कयूं। असां हिन गुलाबी त्रिकुंडे खे नंढो करे छॾियो। छा ही त्रिकुंडा अञा बि यकसां आहिनि? तव्हां चवंदो ही यकसां कीअं थींदा, साइज़ हिन जी मुख़्तलिफ़ आहे। नो, इहे यकसां कोन्हनि, डिफरेंट साइज़ आहे हिननि जी। साॻी छबीह ऐं डोल कारण ही त्रिकुंडा हिक जहिड़ा बिल्कुलु आहिनि, छो त बिल्कुलु हिन जी साॻी शिकिल आहे, साॻी छबीह ऐं साॻियो डोल आहे, उन करे ही ॿई सिमिलर आहिनि, ही कॉन्ग्रुएंट कोन्हनि। अचो त हाणे असां हिन नंढे त्रिकुंडे खे वॾे त्रिकुंडे जे मुख़्तलिफ़ कुंडनि सां मिलाए ॾिसूं त असांखे ख़बर पए त वाक़ई शबीह में हिक जहिड़ा आहिनि या न। असां जेकॾहिं ॾिसंदासीं हिन कुंड खे ॿिन्ही त्रिकुंडनि जी मिलाईंदासीं त हिन जूं ही ॿई लीकूं जेके आहिनि उहे साॻी कुंड ते आहिनि, साॻी एंगल ते आहिनि ऐं ही असांखे पैरेलल लॻनि थियूं, पर असांजी सभु साइज़ूं नंढियूं आहिनि। हाणे जेकॾहिं मां हिन त्रिकुंडे खे फेराए हिकिड़ी ॿी कुंड सां मिलायां, हाणे मूं हिन कुंड सां मिलायो त हाणे छा थियो जो इहा कुंड जेका आहे उहा बि ठहकी आई ॿिन्ही त्रिकुंडनि जी, यानी साए त्रिकुंडे जी इहा कुंड ऐं गुलाबी त्रिकुंडे जी इहा कुंड बि ठहकियल आहे। अचो त असां टी कुंड खे बि चेक कयूं। जॾहिं टी कुंड खे चेक कयोसीं त असांखे टी कुंड बि बिल्कुलु ठहकियल लॻी। उनजे करे असां चई सघूं था त जॾहिं त्रिकुंडा पाण में सिमिलर हूंदा आहिनि त उन जूं टे कुंडूं हिक ॿिए सां ठहकंदड़ हूंदियूं आहिनि, यानी हिक जेतिरियूं हूंदियूं आहिनि। अहिड़ी तरह असांजा ही त्रिकुंडा ॿई पाण में सिमिलर आहिनि ऐं उन जूं कुंडूं पाण में बराबरि आहिनि। डिफरेंट साइड लेंथ्स बट कॉन्ग्रुएंट एंगल्स। साइड्स जी लेंथ डिफरेंट अथनि पर एंगल्स हुन जूं कॉन्ग्रुएंट आहिनि। इहा निशानी आहे असांजे त्रिकुंडनि जे यकसानियत जी। यानी सिमिलर ट्रायंगल्स हैव कॉन्ग्रुएंट एंगल्स, इहा असांखे ख़बर पई। यानी त्रिकुंडो जेकॾहिं असां ॾिसूं ए बी सी ऐं पी क्यू आर त इन में एंगल ए ऐं एंगल पी हिक जेतिरियूं आहिनि, एंगल बी ऐं एंगल क्यू हिक जेतिरियूं आहिनि, ऐं एंगल सी ऐं एंगल आर हिक जेतिरियूं आहिनि। यानी असां लिखी सघूं था त measure of angle A is equal to measure of angle P, measure of angle B is equal to measure of angle Q, and measure of angle C is equal to measure of angle R. जॾहिं कुंडुनि जी माप हिक जेतिरी हूंदी आहे त उहे कुंडूं पाण में कॉन्ग्रुएंट हूंदियूं आहिनि। असां लिखी सघूं था त एंगल A is congruent to angle B, angle P, angle B is congruent to angle Q, and angle C is congruent to angle R.
हाँ जॾहिं टे कुंडूं कॉन्ग्रुएंट थियूं त असांखे ख़बर आहे त उन सूरत में ही ॿई त्रिकुंडा पाण में छा हूंदा यकसां हूंदा न यकसां मूं ग़लति चयो इहे पाण में सिमिलर हूंदा ही सिमिलरिटी जी निशानी आहे सघूं था त सिमिलर ट्रायंगल्स जूं प्रॉपर्टीज़ यानी ख़ासियतूं छा हूंदियूं आहिनि जेकॾहिं ट्रायंगल ABC is similar to triangle PQR then measure of angle A is equal to measure of angle P measure of angle B is equal to measure of angle Q measure of angle C is equal to measure of angle R ऐं उनजे करे सभु कुंडूं पाण में कॉन्ग्रुएंट आहिनि यानी इन्हनि खे असां करस्पॉन्डिंग एंगल्स या निस्बती कुंडूं चवंदा आहियूं हिननि ही निस्बती कुंडूं आहिनि ही ॿई निस्बती कुंडूं आहिनि ऐं अहिड़ी तरह BQ बि निस्बती कुंडूं आहिनि यानी निस्बती कुंडूं पाण में कॉन्ग्रुएंट हूंदियूं आहिनि ऐं असांखे इहो त ख़बर ई आहे त उनजा जेके पासा आहिनि उहे पाण में साॻिए तनासब में हूंदा आहिनि निस्बती पासा यानी करस्पॉन्डिंग साइड्स जेके आहिनि उहे साॻिए तनासब में हूंदा आहिनि यानी measure of AB divided by measure of PQ is equal to measure of AC divided by measure of PR छो त निस्बती पासो इहो आहे ऐं measure of side BC is divided by measure of side QR इहे सभई जेके आहिनि पाण में साॻिए तनासब में आहिनि चङो भला यकसां त्रिकोणनि जूं ख़ासियतूं छा हूंदियूं आहिनि यानी कॉन्ग्रुएंट ट्रायंगल्स जूं प्रॉपर्टीज़ छा हूंदियूं आहिनि हिते असां वटि ॿ त्रिकुंडा आहिनि साओ ऐं गुलाबी जेके पाण में कॉन्ग्रुएंट आहिनि इन जूं निशानियूं असां छा ॾिसंदासीं असांखे ख़बर आहे त उनजी सेम साइड लेंथ हूंदी यानी सभिनी जेके निस्बती पासा आहिनि उनजी माप साॻी हूंदी यानी साइड्स कॉन्ग्रुएंट हूंदियूं ऐं सेम एंगल मेजर सभिनी निस्बती कुंडुनि जी माप बि साॻी हूंदी यानी एंगल्स बि कॉन्ग्रुएंट हूंदियूं जेकॾहिं असां इन्हनि त्रिकुंडनि खे नाला ॾियूं ABC ऐं PQR त जेके निस्बती कुंडूं आहिनि उहे बि पाण में बराबरि आहिनि ऐं निस्बती पासा बि पाण में बराबरि आहिनि यानी असां लिखी सघूं था त इफ triangle ABC is congruent to triangle PQR then angle A is congruent to angle P angle B is congruent to angle Q angle C is congruent to angle R ऐं जेके साइज़ आहे यानी माप आहे उन्हनि जी साइड्स जी उहे बि या उन्हनि जी साइड्स पाण में कॉन्ग्रुएंट आहिनि AB इज़ कॉन्ग्रुएंट टू PQ हिते माप जी ॻाल्हि कोन थी थिए हिते लीके टुकरे जी ॻाल्हि थी थिए AC इज़ कॉन्ग्रुएंट टू PR ऐं BC इज़ कॉन्ग्रुएंट टू BC इज़ कॉन्ग्रुएंट टू QR इहे लीके टुकर पाण में कॉन्ग्रुएंट आहिनि छाकाणि त कुंडूं ऐं लीके टुकर पाण में कॉन्ग्रुएंट आहिनि उनजे करे हैंस उन्हनि जूं मापूं बि साॻियूं आहिनि यानी हर निस्बती कुंड हिकिड़े त्रिकुंडे जी उनजी माप ॿिए त्रिकुंडे जे निस्बती कुंड जे बराबरि हूंदी ऐं हर लीक टुकर जेको त्रिकुंडे जो पासो आहे उन हर लीक टुकर जी माप उनजे निस्बती लीक टुकर जे माप जेतिरी हूंदी असां इन्हनि ख़ासियतुनि खे इस्तेमालु करे यकसां त्रिकुंडनि जी सुञाणप बि करे सघूं था सो जेकॾहिं असांखे ख़बर हुजे त मापूं सभु बराबरि आहिनि निस्बती पासनि ऐं कुंडुनि जूं त असां चई सघूं था त निस्बती कुंडूं ऐं पासा पाण में कॉन्ग्रुएंट हूंदा यानी यकसां हूंदा ऐं उन जे करे जेकॾहिं ही आहे त कॉन्ग्रुएंसी आहे ऐं उन जे करे ॿई ट्रायंगल्स बि पाण में कॉन्ग्रुएंट आहिनि यानी असांखे जेकॾहिं कुंडुनि ऐं पासनि जी माप ख़बर हुजे त असां फ़ैसिलो करे सघूं था त त्रिकुंडो कॉन्ग्रुएंट आहे या न हिन में तव्हां ॾिसी सघो था असां वटि 6 मापूं आहिनि 3 कुंडुनि जूं ऐं 3 उन जे पासनि जूं वारो छाकाणि त त्रिकुंडे जा पासा ऐं कुंडूं पाण में लाॻापियल आहिनि ऐं कंहिं बि हिकिड़ी शइ खे मटाइण सां ॿियूं शयूं पाण में मटिजी वेंदियूं आहिनि उन जे करे रियाज़ीदाननि इहो नतीजो अख़ज़ कयो आहे साबित कयो आहे त त्रिकुंडे जी यकसानियत लाइ सभई 6 मापूं ज़रूरी न आहिनि घटि में घटि असांखे 3 मापूं हुअणु खपनि जेके असांखे साबित कनि त त्रिकुंडा पाण में कॉन्ग्रुएंट आहिनि Not all 6 measures are compulsory, just 3 are enough to identify congruence. असां में ॾिसंदासीं त हाणे कहिड़ियूं 3 शयूं थी सघंदियूं या त पहिरीं असां ॾिसंदासीं 3 कुंडूं थी सघनि थियूं
टे पासा थी सघनि था, हिकिड़ी कुंड ऐं ॿ पासा थी सघनि था, ऐं ॿ कुंडूं ऐं हिकिड़ो पासो थी सघे थो। इहे असांजा ऑप्शन्स थी सघनि था। असां ॾिसी चुकासीं त जेकॾहिं टिनि कुंडनि जी ॻाल्हि कजे त टिनि कुंडनि जी बराबरी जी या कॉन्ग्रुएंस जी सूरत में त्रिकुंडा पाण में कॉन्ग्रुएंट थियणु ज़रूरी न आहे। असां ॾिठो त उहे नंढो वॾो त्रिकुंडो जेके पाण में रुॻो सिमिलर आहे, उन्हनि में बि कुंडूं हिकु जेतिरियूं हुयूं। सो असां कुंडनि खे त आउटराइट रिजेक्ट करे छॾींदासीं त त्रिकुंड जूं टई कुंडूं बराबरि हुअण जे करे ॿिनि त्रिकुंडनि जूं टई कुंडूं बराबरि हुअणु जेको आहे उहो कॉन्ग्रुएंस जी निशानी काफ़ी न आहे। ज़रूरी आहे पर काफ़ी न आहे। हाणे असां ॾिसंदासीं त भला ॿियूं जेके असां ॾिठियूं त टे पासा या ॿ कुंडूं ऐं हिकिड़ो पासो ऐं ॿ पासा ऐं हिकिड़ी कुंड, उहे असांखे केतिरे क़दुरु कॉन्ग्रुएंस जी निशानी ॾेई सघनि था। इन्हनि खे असां ॿियनि सबक़नि में ईंदड़ सबक़नि में ॾिसंदासीं। ॿारो इन ते असां पंहिंजे अॼोके सबक़ जी पुॼाणी था कयूं। नाना आबिद खे इजाज़त ॾियो, वरी ॿिए सबक़ में मिलंदासीं। पर वेंदे वेंदे इहो न विसारिजो त तव्हां हिन चैनल जे बारे में ऐं सिंध ऑनलाइन स्कूल जे बारे में पंहिंजनि दोस्तनि, साथियुनि ऐं ॿियनि शागिर्दनि खे ॿुधायो, जीअं उहे बि हिन मां लाभ हासिलु करे सघनि। नाना आबिद खे इजाज़त ॾियो। ख़ुदा हाफ़िज़।